उतर ले भाई। भाई, प्रसाद तो बट गया है। ये 500 रुपया का प्रसाद ल्या कर ना, अर एक बार दादा खेड़े पर बांट के आवांगे तड़के। ठीक है, सै? बांट आवांगे माँ। हाँ, आजा बेटी, थोड़ा घूंघट कर ले बेटी, गाल सै। न्यू है, अपणा इज्जत आबरू तै रहो है, सुथरी तरियां अपणा घर परिवार नै संभाले, अर अपणा सारा काम अपणा सुथरी तरियां करिए, मत न्यू अक नी। ठीक हो माँ। बोलता कोन्या, बहू दिखती ए चुप हो गया है। आ जाओ, आ जाओ, न्यू कर। ओहो, तेरा बाबू भी आ रहा है। न्यू कर। हाँ, मारे पाँच। जिंदा रहो, जिंदा रहो, भगवान जिंदगी दे। जा बेटी, दो कप चाय बना दे। बता दे रे इसने, चा चीनी कड़े धरी है। ले स्याणा, मरवा ल्याई हूँ धोक। हाँ, ठीक सै, तो मैं भी क्यों, वो पैसे दे, सुनार का अर हलवाइयां का करया हूँ हिसाब, एक और ना होगा। सुनार का करांगे आखिर में, पहला हलवाइयां का करया। ठीक है, वो टेंट आले नै दिया, वो बाजा बजवाया था, वो डीजा पिज्जा का है, उसनै दिया। उसके तो कर दिए थे मैंने। कर दिए के? हाँ। भला हो तेरा। अर उसका सै बाणिए का, उसका सुनार का सै मोटा हिसाब। कि तू न्यू बूझ लिए, क्यूकर तै सोना आया सै, किस भाव में उसनै लाया सै, बढ़िया तरीके तै हिसाब करके आइए, कदे बावले भंडारा की तरियां पकड़ाया हो गड्डी। कुतरा मैं बावला ला राख्या हूँ, मन्नै ज्ञान ए कोन्या? अरे ज्ञान की बात नहीं होंदी, लुगाइयां के काम जब मर्द लाग जा ना करण, तो थोड़ा सख्त होए है। अच्छा, सारे काम थारे बस की सै, आदमी तो किमे करे नहीं सकता। अरे सुनारां का तोल का थमनै बेरा है, लेंदे हाणी भी काटैं, देंदे हाणी भी काटैं। थारे तोले समझ में ना उनका, मारे है बातां ना, अच्छी दाव देखिए। अरे बेरा मन्नै, क्यूँ लत्यां में तै लिकड़न नै हो रहा है? माड़ा एक आधी बार आराम तै ही बोल पड़या कर। अक किमे जीभ तलै आ रहा है तेरे? जीभ तलै किमे ना आ रहा, तेरी ये जीभ नी चलाई ना टिकती है, पिड़ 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 लागी रहे सारी हाण के। मेरी बात सुन, बहू का घर हो गया, ठीक है, थोड़ा हलीमी तै बात करया कर। न्यू बोलेगा ना, तड़के या बहू भी न्यू बोलण लाग जाएगी, ठीक है। थोड़ा सा न्यू देख्या करे, अक नया नया बालक घर में आया है, ये जुबान नै थोड़ी सी बंद कर कर राख, ठा ना दिया करे अपणी। अच्छा, तो ये भी बहू आगी तो ये भी दब कर रहूंगा ना? ना, ना, जी आली ठा ले, पट मेली कर दे। तो मेरे ससुराल तू चाहवै न्यू सै अक वा आगी तो ये भी इसनै मैं अपनी मुट्ठी में कर लूं, है? बहाना उसका ले समझ में आप कह रही सै। यो ओड मलंग मुट्ठी में आवे है। हैं, तू तो झोले में भी कोना घल्ला है, तू मुट्ठी की बात करे है। तेरी बात तो, तेरे लखण तो इसे लागे सै। ठीक। अरे छो मारण की जरूरत ना है। न्यू बता, रोटी खागा कि चा पीवेगा? रोटी ए घाल दे। गां तै पाणी प्या आया था? गां तै ही पाणी प्या आया था? अरे प्या दिया बुआ, अब मेरा पैंडा छोड़ दे जा। अरे पाणी प्यावा था प्या दिए गां नै। ये नेग भी क्यों बदलण लाग रहा है? बहू रहण दे, ठीक है, ना तन्नै मुश्किल हो जाएगी, कड़ै बुआ बुआ लाग रहा करण। मैं तेरी इसी गांठ बांध दूंगा, हांडे कूदी कूदी। थोड़ा सभ्य तरीके तै, ठीक, लुगाई हूँ तेरी, गुलाम कोन्या, अक तेरी पायां की जूती हूँ, अर तू मार देगा। मारते हाणी बता, मारी जिद रोक लिया। अर इब बड़बाद करके देख ले, उठाऊं देख तेरा खखाटा उरे। बेरा है, बेशरम आदमी का कुण के बिगाड़ ले, जिसकी उतर जा लोई, उसका क्या करेगा कोई। क्यों बेशरम ना मैं उघाड़ा हांडूं गालां में? तो लत्ते भी ना पहर रहा, या जबान तो तेरी डटती कोन्या, इस पर कंट्रोल करे, इतना बोलना अच्छा ना होता जितना तू दंगाला है। मेरी पर तो कंट्रोल सै, तेरे लिए संभाल के रख, आगे काम आओगी भी है। आगे पाछे का तो बेरा कोन्या, बाकी फिलहाल बसण नहीं दे रहा है। अरे ब्याह होया है, सुथरी तरियां अपणा तू उन निमटा नै, हैं, जो काम करण के हैं, मेरे गेल्यां खग के नै के करेगा, बता के लेगा? तो तेरे ना चुड़ की उठे जा सै, ले सै जिते ढूंगा के सारा बैठे काम सै अपणा वो कर ले ना। ये भाइयां क्यों? के बैठ की मतलब ढूंगा का सारा है? काम की बात करूं थी, वो तो तन्नै सुणी कोन्या। तो तेरा ढूंगा बड़ा, वो मैम चौबीसी का चौतरा हो गया है। तो काम की तेरे तै कही थी मन्नै, ल्या दे वो पैसे, ठा करया हिसाब, वो तो करया को जांदा ना, उरे बातां के बोलियो फोड़न लाग रही सै बैठी। ससुराली कुइयां देख ले, जिद्दे छेड़े बिना तेरी भी रोटी हजम ना हो। आ जा भाई। के हो गया बाबू, सारी हाण क्यों गरम रहा करो? गरम न मैं के फाळी पे बैठा हूँ भाई, तेरी माँ नै जाणता कोन्या जिसी सै। ला के आंगली राप डाके जा, इसकी टूक हजम ना होंदी इसके। तो मेरी माँ बाबू तन्नै बेरा ही है, इतने साल हो गए तो रहण लाग रहा। अरे अच्छा करया हूँ मैं तो इसते, के बेरा वा कौन सी उतघड़ी थी मेरी सुसरी, या मेरे पल्लै लागी सै आके। सारी हाण खून पिए जा सै, कदे देख ले। बाबू, दो दिन ब्याह नै कोनी होए हैं, अर इती बेरा पाटैगा नै अक इसके बाबू की तो कुत्ते बिल्ली आली लड़ाई है, तो इस पै के असर पड़ेगा? नुए फेर मेरे गेल्लै करेगी या। अर थारी नहीं तो कम तै कम मेरे बारे में तो सोच ले बाबू। ओ रहण दे लक्ष्मी चंद, मन्नै ज्ञान दे, जाणूं हूँ सारा मन्नै के करणा के नहीं करणा। ठीक सै, ले इसा आवै सै वो मन्नै शिक्षा देण लाग जाए। के बात, थमनै मैं डला ला लिया के जमा ए? तो इसमें ज्ञान आली कौन सी बात होगी बाबू? ज्ञान की इस और के बात सै यार? ना तू म्हारे तै बड्डा हो गया, हमनै समझाण बैठ्या सै। हमनै के आगे पाछे बेरा कोन्या किमे? तो मैं बड्डे की कोन कहंदा बाबू, मैं लड़न की कहूँ, लड़्या ना करो। तो लड़न नै म्हारे बता कौन से घेसड़े बाज गए, अक सिर फूट के एम्बुलेंस खड़ी सै बाहर ना आगे। के भाई बाहर लग सुणन लाग रहे थे ताम ए। तो भाई म्हारी तो रहवैगी यार, ठीक है, थम अपणा घर बसा ल्यो सुथरी ढाल, म्हारी चिंता छोड़ दो। ठीक सै, रोटी राटी खा ली के? वा गुलगुल्यां की ए बाट देखूं, मन्नै भी जाणा था बाहर नै, ल्या दी होगी, वा जा बैठी हो कितड़े फेर चुगली मारण। चल ठीक सै, मैं घलवा के ल्याऊं बाबू फेर। घलवा दिखा जा, जा के आऊं मैं बाहर नै। तू भी मन्नै बैठ जी, कदे बैठ जा उठै। सारे काम सै वो तो करया को जा नै। बात फुड़वा ल्यो इन पै, कितनी ए लेक्चर दिवा ल्यो। अरे इतना ए ज्ञान था तो मेरे सुसरे कॉलेज कालेज में किते लाग जाओ, हाँ। के बात होई? ज्यादा थक गए के? हाँ, वो मंदिर घणे दूर दूर थे ना इस मारे। हाँ, मंदिर तो दूर है म्हारा गाम का। और जी लग रहा है? हाँ। मन को था गुंजन, माँ बाबू की है ना, तन्नै ख्याल रखणा है। मैं माँ बाबू का ध्यान ना रखूं, माँ बाबू मेरा ध्यान रखें। मन्नै तो इब कुछ भी ना बेरा। अर आए नै होए कै दिन है। घर तो गुंजन इब तन्नै संभालना है, अर इब साबत उम्र मेरे गेल्लै ही रहना है। हाँ। चलो, ठीक सै गुंजन, मैं तो जाऊँ ही इब, क्यों यार दोस्त है ना, वे भी सारे बाट देखण लाग रहे हैं, अक कौन सी पार्टी देगा। फिर वो ब्याह में आए कोनी के? ब्याह नै, ब्याह किसा करया है आपां नै? गोद में तो सारा ए करया है। कोई बात ना, फिर प्रोग्राम भला ए छोटा हो, लेकिन आपनै बुलाणे तो सारे चाहिए थे। तो एक आधा छूट गया था, उन्नै आज पार्टी दे देंगे, के बात हुई? फिर किस टाइम तैयार हो? बस 2 घंटे में आ लूंगा मैं। ठीक है, पहुंच के फोन करती हूँ। पहुंचण नै मैं के किते गैम जाऊं हूँ, उरे जाऊंगा, खेतां में ले जाऊंगा उन्नै, अर उड़ै गाणा बजाणा कर देंगे थोड़ा, उन घर पार्टी दे आवांगे। फिर खेत में कौन पार्टी करया करे? म्हारी तो पार्टी खेतां में होया करे। चलो ठीक सै, मैं जा आऊं फिर। अच्छा सुनो, जल्दी आइयो। टेंशन ना ले तू, टेम पै आ लूंगा मैं। ठीक। गुंजन ए, ए गुंजन ए। हाँ माँ। प्या दे घूंट चा, बरण कई हाण होगी बाट देखते हैं। बणाई थी, बस ल्याऊं थी। बेरा ना बेटी। लो। रुक जा। मेरे तो या बेरा ना किसी बाल चालै है जाए रोए की। कड़ में इसा दर्द हो रहा है, चब चब करे सै कड़ कती। तो माँ फिर मेरे तै बता देते, मैं दाब देती। एक दाब्या तो कोन्या हो, दवाई ले आई थी डॉक्टर पै। लो। अर उसनै वो मालिश करण की बताई थी, अर मालिश होती कोन्या। बेबे सांझ नै मेरे दवाई लाइए, ठीक सै? माँ या बात कहण की भी है, ल्या दूंगी। अर एक बात और समझाऊं, तू नहीं पीती चा? ना, मैं ना पिया करूं। चा पीवै कोन्या? ना। ए बेटी, तेरा भला हो, चा पीणा के अच्छी बात सै, ये तो जाहिर के म्हारे हाड बूढ़े हो रहे हैं। फिर एक बात बताऊं माँ, घणी चाय पिए तै ना कालजा फूक्या करे और पेट में गैस बणे। ए बेटी, गैस सिलेंडर की तो मन्नै बेरा कोन्या। मेरी बात सुण, तन्नै मैं दो चार काम की बात बता दूं। आड़े का पड़ोस सै उंडा, क्यां दिन का भी कोन्या, खाण खाण का है, ठीक है। सारे दिन सारी पड़ोसण कटोरी ठाए हांडी जा है, किसे कै चीनी कोन्या पावै, किसे कै चाह पत्ती कोन्या पावै, किसे कै नूण कोन्या पावै। इतना बणा मैं तो अपणा गेट बंद करके राख्या करूं बेटी। सारी हाण कुण देगा? घर तो सारे हम भी, म्हारा कोई ओळी बोळी कमाई थोड़ी ना आवै है। अगले भाई हम ल्या ल्या के थैली भर भर ल्यावांगे, पड़ोसियां में बांट देंगे। एक तो बेटी अपणा साकळ राखिए कबाड़ां के, अर एक सै ना कित्ते घर तै बाहर ना हांडिए, जब मैं नहीं हो ना घरां, तो घर तै बाहर ना जाइए, ठीक सै? ना माँ, इसे बावळे काम मैं कोन्या करूँ, जिस तरह आप कहोगे ना, न्यू ही करूँगी। अर तीसरी तो सुण, के? जो सब तै काम की बात सै, बेटी, लुगाई होया करे ना, वा घर नै बणाया करै अर वा ए घर नै बिगाड़या करै। इसा कोए काम ना करिए अक इस घर में पाट्या टूट हो अर खामखा लठ बाजै, तम न्यारे हांडो, हम न्यारे रवां। इसी अदब तै रह जा, जिस तरह तै न्यू हो कि इनकै तो बहू आए ना रही, सारी काल न्यू कह बहू बहू है। बस मैं इस बड़ाई की भूखी सूं, और मन्नै किमे ना चाहिए। माँ जी, आप टेंशन मत ना लो, पर अगर बुरा ना मानो तो एक बात कहूँ आपतै? हाँ, बोले। म्हारै उड़ै तो सारा भाईचारा कट्ठा होकर रहा करता। अगर घर में एक में रोटी बणा रखी ना, तो सारे कट्ठे होकर खाया करते। पर आप तो न्यू कहो कि म्हारै कोई आता ना जाता ना। ये सुन बेटी मेरी बात भाईचारे की, भाईचारा काम का हो ना, तो सिर पर बैठा के रोटी खवा दे। जब भाईचारा ही नहीं चाहता अक हम उनकै जावां, तो बेबे इसे के हम पागल हां? हैं? किसा कै जा जा कै दूण मारांगे, गेट खड़कावांगे, इसे तो बेबे धरती मा हाथ म्हारे भी कोनी टिक रे। म्हारा भी तो मान सम्मान होगा, हमनै भी तो अपणी इज्जत प्यारी होगी। न्यू थोड़ी ना अब कोए हो किमे हो कह जाएगा। इब तो तू नई नई सै, डट, थोड़ा सबर कर, तनै आप बेरा पट जाएगा कुण किसा अर कुण किसा ना है। हाथी के दांत सै ना, खाण के तो और होया करै और दिखाण के हेला मेला में होया करै। देखे हाथी के दांत, देखो मुड़े रहा करै न्यू। वह इसा पड़ोस सै यो म्हारा। वा तो बात ठीक है माँ, पर ब्याह में तो कम तै कम बुलाणे चाहिए थे ना, वो ब्याह में भी ना बुला रखे थे आप। गए थे न्योंदा देण, इब कंधे पर बैठा ल्यावां, कोई ना आणा चाहता, अपणा आप तोड़ै हैं। ठीक है, अगले के बेरा के सोच रहे हैं, कदे हमनै वो डबल करके ना खुआणा पड़ जा। बड़ी माड़ी नीत सै, यो तो म्हारा ए घर सै, माड़ा जो ठीक ठाक रह रहा है, ना इसे चूल्हे में देण जोगे हैं, बरतण के ना हैं कती भी। वाए बात सै, मुंह में मिठास भी कोन्या। न्यू कह्या करै बेटी, गुड़ ना दे, गुड़ के सी बात कह दे, उनकी बातां में ना चवन्नी का स्वाद नहीं। ठीक है। पर माँ, पांचू आंगली एक सी तो कोन्या होती। अगर वो घटिया बेकार सै, अपणे फर्ज तै पीछे ना हटै, तो फिर कम तै कम आप तो आगे बढ़ा के हाथ बढ़ा सको। देख बेबे, इब करै तू फालतू बात। ना इन बातां का कोई धन, ना इन बातां की कोई अर्थ, ठीक है? जितना तेरे तै कहूँ सूं, उस हिसाब तै करती हो, तो बेटी लागेगी प्यारी। अर जै तन्नै ऊपरली पैड़ी जाण की कोशिश करी, तो तू गई मेरे तै। ना, ना माँ जी, मैं तो न्यूए करूँ जिस तरह आप कहो। बस तो फिर, पांचू आंगली किसी हैं, दसू किसी हैं, इस बात का अंदाजा ना लावै। जा, कर ले काम। बोल, या बूढ़ी ढांड नै समझावेगी, हैं? आड़ै धोले बाल कर लिए, ये गाम में कोन्या हो रे बेटी, उम्र की गेल्यां हो रे हैं। ये कलर लाया तै उम्र कोनी छुपती, ठीक है, दिमाग सै, अर मेरे दिमाग तै खेलैगी ना, तो खेलणा मन्नै भी आवै है। हेमलता कह दिया करै मन्नै। गुंजन है। ओ रसोई में ही है। हाँ उषा। क्या कर रही है? कुछ ना, बस बर्तन धोए हैं। के कहूँ थी? चीनी घाल दे, मेरा भाई आ गया और चा चढ़ा राखी, ध्यान ए कोनी रहा। डिब्बा में देखा तो खत्म हो रही है। कोई बात ना, फिर इसमें सोचने की बात सै। ले। ले, कटोरी तो ले जा। कटोरी छोड़, तू पूरा डिब्बा ले जा। ना, ना, थोड़ी ये दे दे, मैं फिर ले आऊंगी, दुकान पर तो खुल जाएगी वो। फिर जरूरत पड़ेगी, हम तो और ले आवांगे, जा। सही है। चाची कित जा रही है? चाची घेर में जा रही है, डांगर हाकण खातर। 4 बज गए, दूध का टाइम हो रहा है इस मारे। हाँ, मेरा देवर? वो बाहर जा रहे दोस्तां में। ठीक सै। महारानी की तरह घूमै सै मैं एकली। हाँ, म्हारे सुबह तै लेकर सांझ हो जाए है, कड़ टूट जाए काम करते करते। क्यों झूठ बोलण लाग रहे है? इतना तो काम भी कोनी थारै। बाहर का तो तेरी सासू कर आवै है, घर का है वो तू कर लिया कर। अच्छा जीजी, ये जीभ हलाणी आसान हो है, अर तन्नै बेरा घेर का, घर का कितना काम हो जाए। अर मन्नै कदे अपणे बाप के घरां एक गिलास नून तै नून भी ठा कै ना धरया। Our new देखै नै मैं आड़ै सब दिन चक्कर काटती हांडे जाऊं, कदे तेरे देवर के आगे, "हाँ जी, के पियोगे, के खाओगे?" वो तो मन्नै बेरा है, चक्कर ए काटी जा है, काम तो तन्नै करना ही नहीं आंदा, सारा चाची करै है। हाँ, ठीक सै। के बहू की कौन बड़ाई करया करै, सब सासुआं की बड़ाई करया करै। कम तै कम तू तो या शर्म कर ले, मैं तो तेरी दुराणी जेठाणी के मैं तन्नै लागू सूं, के लागू सूं? जेठाणी। जेठाणी। दुराणी। दुराणी। ए, भूल भुलैया। तन्नै नू नहीं याद? ए, मन्नै जब मैं नू कहण लाग रही, मेरा देवर कित सै, तो के लागी? दुराणी। हाँ, याद रख्या कर। घर ना आ जाया करे एक आधी बार, के करया करे? टाइम कित लाग गई, के मैं रामायण पढ़ूं थी? देख, इब कोई कोनी ना घर नै, तू चाल, मेरा भाई भी आ रहा, उसनै भी मिल आइए, और तेरा टाइम पास भी हो जाएगा, तन्नै काम तो करना ही कोनी। ना, ना जीजी, मेरी सासू छो में आवैगी, तन्नै बेरा बहुत करड़े स्वभाव की है, एकदम राक्षसनी आला रूप धर ले है। और जब वो आवै है ना खाण खातर, बोली रोटी खाण खातर, तो भी डर लागे है। कोई ना। के बनाया है तन्नै आज? मन्नै दाल बनाई है, लेके जाएगी? ना, ना, मैं न्यू कहूँ पनीर ल्या रखा, सब्जी बनाऊंगी, दे के जाऊंगी। सांझ दे के जाएगी? दे के जाऊंगी थोड़ी सी, क्यों पनीर की तन्नै बेरा थोड़ी है। बात तो ठीक सै। नू देख ले कि मेरी सासू ना हो, अगर उसनै बेरा पाट गया ना तू आई है, ना तो सारे घर नै सर पर ठा लेगी। और नू कह रखे, ना तो घर में कोई आओगा, ना जाओगा, ना ये वो। तो साबत नै स्ट्रिक्ट सासू वाला काम करके। बेरा सै, ठीक सै। और टेंशन ना मानना, मौका लगदे दे के जाऊंगी। ठीक सै। और डिब्बे नै ना अपणे धोरे राखिए, अच्छा, मैं ले जाऊंगी। इसका मतलब तो रोज मांगण आऊंगी फिर तो, डिब्बा ही मिला है तो। तेरा ही तो घर है, कदे आ, कदे जा। ठीक सै, बना ले। ठीक सै। और आ जाइए। हाँ, आ जाएगी। या भी ना। अरे अजय। हाँ काका, आ जाओ। आया बेटा। तो वो रमेश के किल्ले बाहण की बात करके आया था भाई, मेरे तो दिमाग म्ह तै लिकड़ गई अर मैं भूल गया। एक काम कर ले तू, ये बूझ ले, कदे मैं खाद बीज ल्याऊं, अर भाई उन्नै समारूं, रेत गेरूं, बराबर करूं, अर खामखा का खर्चा लाग जा। पूछ लूंगा काका मैं। अर ज्यां तो आप तै कही थी, मैं दो पीसे घर में आ जाएंगे, काका बह देगा तो थारे पे ट्रैक्टर सै। अरे बात तो ट्रैक्टर की तो ठीक सै, पर के करूं, मेरे दिमाग म्ह तै लिकड़ गई भाई। कैसा माणस है भाई यो, धोरै आदमी आया है। अरे कम तै कम पाणी की बूझ ले, मटर मटर रोटी खाण लाग रहा है, ना रोटियां ही बूझता। एक बार उस तै फेर बूझ लिए, कदे भाई आड़ै खाद पाणी का खर्चा लावां, खामखा रेत माटी उसमें तो बराबर करवावां। मैं पूछ लूंगा काका, अर शाम नै बता दूंगा आपनै। बूझ के बताइए मन्नै। काका, रोटी खा लो। ए, ना बेटा, ठीक है, मैं खा के आया था घर तै। अच्छा, ठीक सै, मैं चालूं हूँ, हैं? ठीक सै काका, मैं बता दूंगा पूछ के। अच्छी। फोन कर लूंगा। तेरै कती शर्म कोन्या के? स्यामी आदमी बैठा है, ना उसतै रोटी पूछता ना पाणी की। इसा होया करै के आदमी? भाई, मन्नै तो तू पहला इसा थारा घर देख्या है जिसमें आए हुए मेहमान तै हम कुछ भी नहीं पूछते। तमने तो एक रूल बना रख्या है कि ना हमारे घर में कोई आओगा, ना जाओगा, और ना हमने किसे कै जाणा। क्यों भाई? फिर आण जाण तै हम नाटां के? किसे आदमी हो तम? थारे वजह तै मन्नै भी नीचा देखणा पड़ै है। अगर घर में कोई आवै ना, तो उसकै कम चाह पाणी की तो पूछणी चाहिए। अगर उसमें थारा के घट जा है। तू अपणा काम तै काम रख्या कर, अर घणे लेक्चर ना दिया कर, तेरा काम कर लिया कर। हम ना किसे कै आंदे अर ना जांदे। हाँ, या एक बात तो है जो मन्नै कई दिन हो गए खटाण लाग रही है। आपकी माँ भी नुए कहती कि ना तो किसे कै जाणा ना आणा, अपणे काम तै काम राखणा। मैं नू ना कहती कि मैं फालतू हांडू हूँ, पर कम तै कम कितनी दूर तै माणस चाल कै आया, उसनै पाणी की तो पूछ ले। तेरे स्यामी बैठा, मन्नै तो ये म्हारे घरां कुछ सीख्या नहीं। मेरे बाप नै तो एक ही चीज सिखाई है कि बेटी, अगर कोई तेरे बाहरणै आगै भी आ जा ना, तो उसनै खाली हाथ ना जाण दिए। तो चाल कै आया था, आपके काम खातर आया था, अपणा खातर थोड़ा आया था। धरती बाहणी है, पीसे कमावैगा वो। किसनै समझाण लाग रही मैं? तेरी गैल तो माथा मारणा बेकार है। फिर कौण कहवै माथा मारण की? क्यों मारै माथा तू मेरे गैल? तेरा काम कर ले जुणसा सै। मैं तो अपणा काम ही करण लाग रही हूँ, पर एक बात याद राखिए, बिना भाईचारे के कुछ कोनी। जब मुसीबत में पड़ेगा ना, अर जिक म्हारी बीमारी होगी, तो घर आळे काम आवैं हैं, और कोई काम ना आता। इन ताते पाणी तै घर थोड़ी ना फूकै है। देख रख्या हमनै सारा भाईचारा, सारा बरत के देख लिया। बरतण की बात कोनी जी, ब्याह शादियां में, मरण जीवण में आदमी आदमी कै तो आया जाया करै, पर तुम तो अजीब आदमी हो, थारी बात तो समझ में कोनी आई मेरे तो। घणे लेक्चर ना छांटो रे मेरे धोरै बैठ के, हमनै बेरा म्हारा सारा भाईचारा का, के काम आवै म्हारै। उनकी पड़ रही है, मेरे सर पै आके बैठ गई, मन्नै ना खाण दिए, अर ले उन्हें खुआ लिए रोटी। रोटी तो खा जाओ। खा जाओ रोटी, खाण देगा तू रोटी? फिर इतनी बड़ी तो मन्नै कोई बात भी ना कही। घमंड ऊपर नै मुँह हो रहा है। अर इनका कसूर कोन्या। किसे धोरै जब चार पैसे फालतू हो जाए ना, तो उनका न्यू होए जा। इनके रपिये काम आवैंगे, आदमी काम कोनी आवै। इसे इसे भी माणस होया करें। अरे घरां आए माणस नै कम तै कम पाणी की तो बूझ लिया करे आदमी। अर उननै रोटियां ताईं की भी ना बूझी। किसा कुणबा है भाई यो? कमाल की बात सै। ल्यो बाबू जी। के बात बाबू? चाय ले आई बेटी। किस तै बोलण लाग रहे हो? कोई बैठा भी कोनी धोरै। किसे तै ना बोलता। उनका जहर के घरां चला गया। फिर? ये फेर के? बैठा रहा, इतना बेशरम सै, बैठा बैठा रोटी खाएगा, इतनी भी वो नहीं, कम तै कम बूझ ले शर्म तै। पाणी की भी ना बूझी। कोई बात कोनी बाबू, भगवान की दया तै अपणा सब किमे है, और उन म्ह जिसा दिमाग था, उननै बरत लिया। बोहड़िया, बात दिमाग की कोन्या, बात संस्कार की है। अरे परिवार मिलजुल के रह, आए माणस की इज्जत पाणी, न्यू बता, आ बैठ चाह पाणी, और कोई चीज मोल ना आणी, या तो बड्डे बूढ़्यां नै भी कही है। अर उननै इसा व्यवहार कर दिया, पर घणी महसूस करण की बात ना है। बाबू, आप ठहरे भोले और दुनिया चालाक हो रही सै। मैं तो न्यू कहूँ, किसे कै ना ही जाया करो। आप जो भी खाणा पीणा हो ना, मन्नै बता दिया करो। बात तो तू ठीक कहे बेटी, जमाना इसा आ गया। एक म्हारा टाइम था, पड़ोसी राह चालता भी रुक्का मार के बुला लिया करते, आजा भाई, चाह पाणी, रोटी। और आज का टाइम, किसी के घरां चले जाओ बाबू, कोई इन चीजां नै ना बूझता। जमाना बदल गया, उसे हिसाब तै लोग बदल गए। आप के उम्मीद लगाओ हो, वही माणस रह रहे हैं, सब किमे बदल रहा है। ये देख के चालो आप। अर मैं तो न्यू कहूँ आपनै, थोड़े बहुत स्याणे हो जाओ, दुनिया में आपां नै भी खा कमाणा है, ना यू भोलापन कुआंपा नै भी ले बैठेगा। ठीक है बेटा, स्याणा बणना ही पड़ेगा, ना दुनिया बेरा ना किस तरह फायदा ठा लेगी। बाबू, जो काम गए थे वो पूरा तो हो गया होगा, आकर रोटियां ही परूस के आगे। बावली, इसमें रूसण की कौन सी बात सै? मन्नै तो एक जनरल बात करी है, अर या किसे के भी महसूस हो जा। आ बैठ, चाह पाणी तो कोई भी बूझ सके है। हाँ, काम गया था, काम तो है सरेगा, साझे का काम जो होया, काम ना करेंगे तो क्यूकर काम चालेगा भाई? बाबू, किसी बात करण लाग रहे हो? लोग दुनिया नै छोड़ो ना, अपणा काम बढ़िया चल रहा है ना, तो आपां नै उन तै के लेणा है? अर मैं तो न्यू कहूँ, चाह तो आपां नै पी ली और रोटी बण रही है, वो और खा लो आकर नै। हाँ, ले बेटा, आऊँ हूँ मैं। चाल तो इतने रोटी खा ली। आ जियो बाबू, कदे मन्नै दोबारा आणा पड़े। हाँ ना, आ जाऊंगा। भाई, बात तो सोचण की है। अगर जै इसा जमाना आ गया, कोई किसी नै रोटी पाणी की, चाह पाणी की ना बूझेगा, तो आगे का भविष्य के होगा? मेरी तो बस यह चिंता थी। खैर बनवारी, तन्नै के पड़ी, चल रोटी खा ले तू भी। अजय रे, अजय। हाँ काका। के जा हूँ मैं। हाँ देवर। पाले की बहू, वो घी ले गया था, ये लोटा देण आया था मैं। घी? हाँ, तू थी कोन्या, बोड़िया नै दे दिया। अच्छा, ठीक सै। हाँ, ठीक सै। हाँ, उरे ना, लोटे का साइज देख्या तन्नै? कितना का आ जाएगा इसमें? थोड़ा ही आओगा। इसमें थोड़ा आओगा? किलो घी आ जाएगा इसमें, हैं? घी भर भर के देखे तू पाछे तै। कि मैं घर बसावैगी कि ना बसावै, मन्नै न्यू बता दे। क्यों म्हारा थेड़ा लाग रही है करण? फिर किसे बाहर के तै थोड़े ना दिया था माँ, अपना भाईचारा है तो है। अपने भाईचारे नै तेरे तै नाट रही हूँ ना, म्हारा कोई भाईचारा कोन्या, हैं? क्या तेरे दिमाग में ना बड़ती ये बात है? मैं न्यू कहूँ, बंदी बण जा, प्यार तै बहुत समझा ली है, ना तो बाहर काढती आणा वार नहीं लाऊंगी, मारूंगी तन्नै गाल में बगा के। हैं? रसोई में किम्मे नहीं छोड़ राख्या, दाल कान्नी भाजूं हूँ, दाल खत्म, नूण कान्नी भाजूं हूँ, नूण खत्म। के गेर ओड़ नूण भी ना ले सकते अपणा? बस माँ, भतेरी हो ली, मन्नै बहुत चुपचाप होकर सुन ली। करया के मन्नै? एक घी तो पकड़ाया है, कोई इतना बड़ा खोट कोनी करया। ओ! घी है ना, 2000 रुपये किलो हो रहा है, समझ गी? हराम की कमाई कोन्या आती, आड़ै मेहनत करी जा है, जब आवै कमाई, समझ गई ना? जै इतना बांटणा छीटणा है ना, तो अपणा पीहर तै ल्याया कर बैग भर के नै, उन्नै चाहे गाल में धर के नै बांट दिया कर। मेरे घर में तो जै सुई भी चली गई ना, माणस खाणी के ना, माणसां नै खा जाएंगी, बता दी है। मन्नै तो म्हारे घरां ये चीज सीखी है। ना सीखै, मेरे घर में ना सीखै तू ये चीज, समझ गई? तो फिर मैं मेरे घर में वो चल नहीं। ना, कोनी दे सकती। नहीं दे सकती, मैं बैठी हूँ ना, मैं बताऊंगी देणी है कि नहीं देणी है। चुपचाप जाके सिर्फ अपने काम तै काम रख्या कर। या बात तेरे ती पहले दिन बता दी थी मन्नै, मखा एक्टिंग ना करिए, ना तो मेरे मन तै चली गई ना, तो फिर तू चाहे कितने बाजे बजा लिए, मैं इसी खतरनाक लुगाई हूँ, मैं दोबारा मान्या नहीं करती। तो कोई बात ना माँ, मन्नै भी इसे घर में कोई रहण का शौक नहीं, जिसमें घर आए आदमी की इज्जत नहीं, किसे तै कोई पाणी नहीं पूछ सकता, अगर कोई घर तै आ गया तो उसनै भूखा ही भजा दो, तो इसे घर में रहण की मन्नै कोई जरूरत कोनी। तो लिकड़ नै, लिकड़। लिकड़ जांगी। हाँ, किस तै बूझेगी? छोरे तै? छोरा किम्मे ना बोलै। तू लिकड़, पास पकड़ अपणा। इसी बहू की मन्नै भी जरूरत कोन्या, जो अपणे घर नै उधावै। तेरी माँ धोरै फोन करके न्यू बूझ, अक मेरी सासू तै बिना बूझे मैं ये चीज दूं हूँ, तू प्रधान होगी के? तू अपणी उम्र देख, ठीक है? तू अपणे हाथां तै चीज देवै, उन्नै न्यू भी कह सकै है, अक मेरी सासू कोन्या, मेरी सासू आ लेगी जब दूंगी। क्यों? क्यां ताईं? घणा ल्या री अपणे घर तै? मेरी बात कान खोल के सुण ले, आखिरी तेरे तई या बात बताऊं हूँ, दिमाग में बाड़ लिए। जै मेरे घर तै तन्नै सामान डिगाया, उस दिन मैं तन्नै डिगाते वार नहीं लाऊंगी, ठीक सै? या बात चाहे आखिरी बार कहूँ और चाहे 10 बार कहूँ, मैं न्यूए करूंगी। न्यू करेगी ना? हाँ। लिकड़, लिकड़ आड़े तै। क्यों लिकड़ूं मैं? क्यों? ब्याही आ री हूँ, भाज के ना आ री। अरे ब्याही आ री है, घर मेरा है, ले जा अपणे खसम नै, रह ले और किते, समझ गई? तेरे नाम कागज ना बनवा राखे ये। आई लिकड़ जाऊंगी। देख घमंड, मारूं चप्पल पर राखूं इसे घमंड नै मैं। और वो कित गया? वो तेरा बाप, सुणै के? के हो गया? क्यों कलह मचा राखी है? इसकी तलोतड़ देख। के बात, क्यों बात भी होगी होगी। ओ मन का बाबू, लोटा दे के गया है। बोले, थारी बहू धोरै घी ले गए थे, लोटे भर भर घी के देगी। पर फिर घी भी मांगण की चीज सै? के भाव का बेरा सै अक ना, के भाव हो रह्या घी? Our new कहै, मैं तो इस घर में रहूंगी ना तो न्यू करूंगी, जै या न्यू करेगी ना तो स्याणा मैं चाली इस घर तै। मन्नै बसाया है ना यो, तै भी या उजाड़ लेगी। काम आंदे हाणी हांगा लागे सै। हाँ। जी ढूंढ बणे सै यो। रसोई में जाके देख। काम चालै घर का, न्यू लुटाया तो घर कोन्या हो। बांटण नै देश हांडै सै, कितना है बांट द्यो। किसी बात करण लाग रे बाबू आप? बावळे हो लिए के? दुनिया तो भाईचारा जोड़ती हांडै, सब एक हो। ए, हमनै जरूरत कोन्या भाईचारे की, कै बै कहूं तन्नै, हमनै ना चाहिए कोई भाईचारा। तो जब आप मर जाओगे ना, तो चैणियां में कोई खड़्या ना पावै। ये रुपये नोट खंडे पाओगे। म्हारा जी लिकड़ैगा ना, हम खुद पायां तै चले जावांगे चैणियां में, ठीक है? अपणा आ गया, अपणे आप ला लेंगे। तू इस बात की भड़क ना ठावै, मेरे घर तै सामान ना डिगणा चाहिए, बस बता दिया, ना तो बेशक कह दे इसनै, चली जाएगी। के कहे बेटा, भाईचारा? हाँ। लोग तो भाईचारा बणांदे हांडै सै। अरे यो भाईचारा ए खराब कर रह्या सै। जिस दिन एक दिन मांगण जा बाहर नै, जिस तै तू सामान दे है, जै नून भी दे दे तेरे तै थोड़ा सा, उस दिन मेरे तै आके कहिए, अक बापू मन्नै जोड़्या भाईचारा। अरे या काल की रिंगटी हमनै भाईचारा सिखावेगी, हैं? म्हारे वो धोळे ना हो रहे ये। हमने भाईचारा देख्या है, खूब पंचायत देखी है, सब किमे देख्या है, कुणबे देखे हैं बड़े बड़े। कोई किसे का ना है, समझ गई? न्यू झोली भर भर बांटता ना देख्या हमने कोई। पर हमने तो बाबू अपने घर ही या चीज सीखी। अपने घर आली आदत छोड़ दे, इस घर में रहणा है तो आड़ै वो होगा जुकर हम चाहवांगे, ना तो लिकड़ छोरे नै लेकर और पास पकड़ जा, ना तो इसे छोरे की जरूरत और ना इसी बहू की जरूरत है। ठीक है भाई, कदे दे दिया, इमरजेंसी होगी, एक आध बार दे दिया। तू लोट। सारी हाण का वो होया करे के? कित गया वो लोटा? और फिर बेटा, मन्नै एक बात बता, देख तू बड्डी होगी के इस घर में? तू लोटा तो देख, कप कोन्या भरया। बता, सेर घी आवै इसमें। और डूब गया वो। तेरी सासू भी सै, तेरा सुसरा सै, तेरा धणी सै, किसे तै पूछै सै के मैं या चीज द्यूं सूं? ओड़ बड़ा लोग, वो लेके गया है इस धोरै। ये संस्कार दिए के घरक्यां ने? ये अब तू किसे नै मन्नै पूछिए, तू ए दादी बण बैठी है। किसी बात करण लाग रहे हो? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत नहीं है। तो आड़ै रहण की भी जरूरत नहीं है। जब तू नहीं चुक रही ना, तो आड़े तै पास पकड़ जा। बात सुण ले। तेरे घरक्यां तै तो जाण की जरूरत नहीं। म्हारे घर का नाश कर। बेहूदे हो गया काम, म्हारे तो पूछण की भी जरूरत नहीं। सींख ला दे म्हारे, घर भी जळ जाएगा और हम भी जळ जाएंगे। फेर अपणा घरां रह लिए, उड़ै चाहे म्हारै रह कै अपणी माँ नै बेचिए, हमनै कोई मतलब कोन्या। ठीक है, अर तेरे तै लास्ट बार कह दी है, झोला झंडी ठा गट्टे। चालू, छोरे नै आण दे। हाँ। उससे करूंगा बात। के बात करेगा? कितना है वो करेंगे। अरे उघाड़ा सौदा आ रहा है, उघाड़ा। ना मानै किसे की भी। बेरा ना किसे परिवार आळे हैं, ना तो इनमें प्रेम भाव अर ना सद्भावना, कुछ भी तो कोन्या। अपणे अपणे बारे में सोचे जाए। अरे कदे नू तो देखो, अगर किसे नै भूखे नै रोटी खुवाओगे, किसे की मदद करोगे, तो भगवान थारे भी काम आओगा। पर ना, इनको तो एक ही चीज की रट लाग रही है, ना किसे के जाणा अर ना किसे के आणा। मैं तो घुट घुट के मर जांगी इस घर में। घर कोनी तो जेल खाना है, नहीं रहणा मन्नै आड़ै। कित चाली? अपणे घरां जाऊं। घरां जाऊं हूँ? हाँ। क्यां तै? तेरी माँ नै नू कही है, अगर इस घर में रहणा है तो मेरी माननी पड़ेगी। चाचा आया था, उससे बस थोड़ा घी ए दिया था, उसे के ऊपर बात का बवाल बणा दिया कि हमनै भाईचारा कोनी चाहिए, अर ना तू किते बाहर जाएगी, म्हारी सुणेगी तो इस घर में रह, ना टाल मार अर बैग ठा लिकड़ जा। गुंजन, माँ बाप सही कहवैं हैं, अर तू समझ इस बात नै। आप या बात कहो। या बात कोन कहंदा मैं, मैं मानू हूँ भाईचारा भी जरूरी हो है, फेर नू कोन चाल्या करदा भाईचारा। क्यों? इसी कौन सी बड़ी गलती कर दी मैंने? मैं नू कोन कहंदा तन्नै गलती कर दी, अर ना गलती कर दी तू, फेर तेरी गलती या है, जो भी आवै है ना, उसे नै आंदे सामान पकड़ा दे है, अपणा कोई कोन काम आवै उड़ै। अर छोटी छोटी बातां पै नू रूस कै घरां जाया करैं के? चल भीतर।